आदम के सजदो न कई न झुके नबी जे आडो ऐं नबी के बशर सदी मुजी जन्नत मजा निकरी वने कयामत तई लानत जो तोब तई तो नबी के बशर सदन वारो जन्नत का बाहर थी वियो नबी जे जो झुकण वाला जन्नत में रह जेकॾहिं 6 लखनि सालनि जी इबादत नबी आदम खां सवा क़बूल नथी थी सघे त 10 सालनि जी 20 जी इबादत कहिड़ो हिन जी प्यारा दोस्तो हिननि खे शफ़ा ॾींदी छो जो मुंहिंजे महबूब मदीने वारे सां मोहबत हूंदी हज़रत बिलाल मोहबत कई सिर सजदे में रखियो त सिज न पियो निकिरे मोहब्बत वाला सजदा पे लिखना सिर सजदे में रखो तजद पड़ी पड़ी थकजी पिया साहबी दाख न पी फुटे फिर ये फरमाया बिलाल सर सजदे में खड़े तो सिज मथे अचे दुआ कयो अल्लाह ताला फिर ये बच्चन सां मोहब्बत रखण जी तौफीक अता फरमाए अल्लाह ताला मदीना वाले सुभान अल्लाह सुभान अल्लाह इजाजत में जो नंदी दस्तगीर जी करामत अदा दस्तगीर जी करामत जिंदगी खुटी वजन दस्तगीर जी करामत कोन खुटंदी सुभान अल्लाह दस्तगीर सरकार वो पीरन जो पीर दस्तगीरा पाण पर मुंहिंजो मुरीद ओला में हुजे मां ओ बना जा मुरीद सद करे माराण त ठग न ॼाण त अब्दुल कादिर सुभान अल्लाह दादा भेज दस्तगीर बिन वञी ॿिया दर पिया पर आमाजे आसरे आवाजे आसरे या रसूल अल्लाह आवाजे आसरे जन वञी ॿिया दर पिया पर आवाजे आसरे हिकड़ी माई दस्तगीर सरकार जी तरफ आई दादा जब सुभान अल्लाह झोले मुंहिंजी आहे खाली झोली भरिया रसूल अल्लाह दादा जब सुभान अल्लाह माई दर्द आई अर्ज के ओ पीरन जा पीर दस्तगीर मुके छन्याणियो इन पुत्र जी औलाद कोने मां पुत्र जो नालो कोन दितो आ ओ सोना मेहरबानी कर करम ते मुके पुत्र जी औलाद रब जे दरबार मां वठी दे मुझे पीरन जे पीर दस्तगीर हथरा खया पाण हथरा खड़ी करे फरमाया ओ माई तुझे तकदीर में लिखल कोन हो मां रब जी दरबार में तुझे ला पुत्र लिखराए छडियो पुत्र लिखराए छडियो आ माई बोली वनी मुबारक ॾिनाई मिठाइयूं विरायाई मुबारक अथव मूंखे पीरन जे पीर दस्तगीर फरमायो तुंहिंजे लाइ रब जी दरबार में पुत्र लिखराए छडियो आ अल्लाह अकबर ॿार जे ॼमण जो टाइम आयो त दाई दा गई अम्मा तोखे त पुत्र कोन जाए थी जाई आ न अभी न मूंखे मुर्शिद फरमायो त पुत्र ॼमंदो थी कीअं अदी हे ॾिस थी आ अखियुनि मां पाणी वही आयो कदी थी जा ॾींहं कदी करे पाक साफ़ थी करे मुंहिंजे पीर जे पीर दस्तगीर जे दर ते रवानी थी साथी चवंदी आहे हे मुंहिंजा मुर्शिद शेर घणो पढ़ंदा तूं बि पढ़ाया बेड़ा पार थी वेंदई ओ नाले अल्लाह जे बेड़ो तार मुंहिंजो अल्लाह जे बेड़ो तार मुंहिंजो आया ने दर में माणी आया ने दर में माणी ओ दस्तगीर आधार तुझे ओ आधार तुझे नाले अल्लाह जे बेड़ो तार मुंहिंजो
अल्लाह के बेड़ो तारो जो सुभान अल्लाह दर्द बनाई के में पानी आया किया आया सही मां पुत्र घुरियो हो मुखे न्याणी जलिया मुखे पुत्र जी जरूरत है न्याणी जिना दरबार ते रखे सुने दस्त अया ते मोटन लगी दस्तगीर फरमाई मोटो तो सही सुभान अल्लाह कपड़ो दादो विशेष तो सही न्याणी आया मोटा विशेष तो सही माई बोलती अजी खरी कपड़ो जो हटाए तुझे तो न्याणी नहीं तो पुत्र सुभान अल्लाह अखिन में पानी अन्या वधिक हलन लगो दस्तगीर पर अन्या रोए थी हां तो खुशी जा बड़ा पिया हां तो खुशी जा सुना पेटो पुटो छो न जायो सुभान अल्लाह दस्तगीर फरमाया भाई पेटो पुटो जमैया मतलब दूसरी कंपनी वाला समझना बस रब दिनो से दस्तगीर जी करामत था सुभान अल्लाह हाणे ये मुझी करामत क़यामत ताईं हलंदी माई हाणे मां इन जो नालो भी मां दस्तगीर थो रखां इन जो नालो रखजा शेख शहाबुद्दीन सोहरवर्दी जेको सोहरवर्दी सिलसिले जो अगवार थी तो हिन जा लखे मुरीद थींदा मां दस्तगीर जो ज़िक्र क़यामत ताईं करामत जारी आहे सोहरवर्दी सिलसिले जो अगवान जो वो दस्तगीर सरकार जो दुआ सां न्याणी मां पुत्र थियला ॾाढा रड़ करे भेज दस्तगीर हर सिलसिले के फैज़ दस्तगीर जो नक्शबंदी हुजे चिश्ती हुजे सोहरवर्दी सभिनि खे फैज़ दस्तगीर जो जो कदमी हाज़िही अला रक़बत कुल वली अल्लाह हर वली जे गर्दन ते दस्तगीर जो कदम आहे वादा तो एड़ो दर मिलियो थी मुबारक थी तो हिते भी बेड़ो पार ख़बर हशर में भी बेड़ो पार दादा बताओ तो मुझा मुर्शिद वरी हिय भी पढ़ंदा सुभान अल्लाह ए शेर भी पढ़ंदा सुभान अल्लाह तो जने कब्र में ईंदा न पिरी कब्र में न पिरियो सरदार छा तो अर्ज़ करे महबूबा इतरात रहो न सुभान अल्लाह पेरे पमदी चांदी सा रही वन रात बंबोर में दादा तो सुभान अल्लाह आज कब्र दे लग छिपियो कब्र के बंबोर सरियो थी दादा तो सुभान अल्लाह अल्लाह पेरे पमदी सा चांदी सा अल्लाह पेरे पमदी रही वञ रात बंबोर में अल्लाह रही वञ रात बंबोर अल्लाह पेरे पवदी दादा जो सुभान अल्लाह हिकिड़ो शेर इन जो दादा जो सुभान अल्लाह चढ़ी जबल वो जोड़ते अला जबल जोड़ते ओ सदरा कंदीता नचवंदीसान सदरा कंदीसान नचवंदीसान रही वञ रात बंबोर अला पेरे पवदी हाथ मथे घंटे भेद करते कुल शरीफ पढ़ो तो दुआ करते जेके दस्तगीर जो जिक्र वठणो आहे मुरी थियण हथ मथे करे हां पर जेके हथ दस्तगीर मुरी थियण हाणे पढ़ंदा वञो दस्तगीर जे मुरी जे दाखिल थी वेंदो पढ़ंदा वञो औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम तो ईमान आदम अल्लाह जे सभिनी मलाइकनि ते किताबनि ते आख़िरी